ताहिर भाई अमेरिका तो कैरोलिन ने ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਗਿਫਟ ਕੱਲਿਆ। सुबहान अल्लाह, क्या ही बात है जी। माशाल्लाह, बड़े गिफ्टां की बरसात ही होनी शुरू हो गई है। अल्लाह पाक इंज ही रौनक लाई रखे जी। ते दिखाइए बड़ा ना। शुक्रिया। हाँ जी, ज़रूर, क्यों नहीं जी। वाह जी वाह, क्या बात है। बिस्मिल्लाह जी, बिस्मिल्लाह। हाय, ठीक हो जी तुसी? ठीक है, मैं तो अगे ही ठीक हाँ जी। अच्छा जी, वाह। निकला वो किधर फस गया। ओए होए होए, निकलता ही नहीं जी पिया ते बाहर। देखो यो कागज ने उन्होंने फड़ लिया, लिफाफे नहीं। उत्ते की लिखा है जी? पीस लव एंड जॉय। सुबहान अल्लाह, वाह जी वाह। है तो तस्वीर बाहर डिग पई जी। ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੱਲਿਆ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ। अच्छा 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 अच्छा, माशाअल्लाह, सुबहान अल्लाह। अल्लाह पाक इन्हों होर ज़्यादा खूबसूरती अता करे जी। ਇਹ देखो जी, इन्होंने एक मुहब्बत भरा नज़राना भेजा साढ़े लिए। इस काबल तो असी कोई नहीं गए, पर तुहाडी मुहब्बत है जिन्हें सानू इस काबल बना दिता है। ते निस्बत जिहड़ी हुंदी ना, वो बड़ी चीज़ हुंदी है। माशाअल्लाह जी, सुबहान अल्लाह। बड़ी प्यारे लोग ने जिहड़े एडे एडे प्यारे गिफ्ट भेजते हैं। अंग्रेजी च कुछ लिखा है जी। ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਅਸਲਾਮ ਅਲੈਕੁਮ। वालेकुम अस्सलाम। ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਯੂ ਆਰ ਬਿਊਟੀਫੁਲ ਪਰਸਨ, ਯਾਨੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਬੜੇ ਖੂਬਸੂਰਤ हाय हाय ਇਨਸਾਨ हाय ਹੋ। हाय हाय हाय। ਆਈ ਲਵ ਯੂਅਰ ਜੋਕਸ, ਕਿ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਜੋਕਸ ਅੱਛੇ ਲੱਗਦੇ ਨੇ। मजाक। ਤੇ ਉਹ ਜਿਹੜੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਆ ਜਿਹੜੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕੱਲਿਆ ਨਾ, ਐਂਟੀ ਕਫ ਹੈਗੀ, ਯਾਨੀ ਕਿ ਖਾਂਸੀ ਦੇ ਇਲਾਜ ਨੇ ਸਾਰੇ। हाय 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 हाय। क्या बात है जी। देखो जी, यह तो मैनू चीज़ां अगे ही चाहिए सन, क्योंकि खंघ जिहड़ी है ना, वो हटनी बड़ी ज़रूरी है। वाह जी वाह, माशाअल्लाह जी, सुबहान अल्लाह। एक ही चीज़ां ने जी? ਚਾਕਲੇਟ। चॉकलेटां ने? हाय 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 हाय, क्या बात है। ये माल्टे वाली, ये बदामा वाली, ये हैगी जे दुध वाली, ये भी हो गई, ये भी हो गई। वाह। असल विच जिहड़ा चॉकलेट का घर है ना जी, वो बेल्जियम है। उत्थों की जिहड़ी चॉकलेट है बड़ी मशहूर मारूफ है, पर मनु तो इन्हां दी खूबसूरती पैकिंग देख के अपनी किस्मत ते ही रश्क करना है जी। ਉਹ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਨਾ ਜੀ ਕਿ ਪੀਰ ਨਹੀਂ ਉੱਡਦੇ, ਸਾਡੇ ਮੁਸਲਮਾਨਾਂ 'ਚ ਗੱਲ ਹੈਗੀ ਹੈ ਕਿ ਪੀਰ ਨਹੀਂ ਉੱਡਦੇ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਮੁਰੀਦ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਉਡਾਉਂਦੇ ਨੇ। ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਅਸੀਂ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਜਿੰਨੀ ਦੇਰ ਤੁਸੀਂ ਨਹੀਂ ਕੁਝ ਕਰੋਗੇ। ਤੇ ਤੁਹਾਡੀ ਮੁਹੱਬਤ ਹੈ, ਇਹ ਚਾਹਤ ਹੈ ਤੁਹਾਡੀ। ਤੇ ਹੁਣ ਉਹ ਹੀ ਹੈ ਕਿ ਬੰਦਾ ਜ਼ਿਆਦਾ ਫਿਰ ਜਜ਼ਬਾਤੀ ਹੋ ਜਾਏ, ਤੇ ਉਹ ਵੀ ਨਹੀਂ ਚੰਗਾ ਲੱਗਦਾ। ਤੇ ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਮੁਹੱਬਤਾਂ ਦਾ ਸ਼ੁਕਰੀਆ, ਜਿਹੜਾ ਕਿ ਗੱਲਬਾਤ ਨਾਲ ਤੇ ਨਹੀਂ ਅਦਾ ਹੋ ਸਕਦਾ। ਤੇ ਇਨਸ਼ਾ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਆਪਣੀਆਂ ਅੱਛੀਆਂ ਔਰ ਨੇਕ ਦੁਆਵਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਹਮੇਸ਼ਾ ਯਾਦ ਰੱਖਾਂਗੇ। ਕੀ ਨਾਂ ਦੱਸਿਆ ਸੀ? ਕੈਰੋਲੀਨ। कैरोलीन साहब, ठीक है जी। कैरोलीन साहबा, माशाअल्लाह जी, सुबहान अल्लाह। ਅੱਖਾਂ ਵੀ ਬੜੀਆਂ ਪਿਆਰੀਆਂ ਨੇ ਤੁਹਾਡੀਆਂ, ਉੱਤੋਂ ਐਨਕ ਵੀ ਤੁਸੀਂ ਲਾਈ ਹੈ। ਤੇ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਤੇ ਚਲੋ ਉਹਦੇ 'ਚ ਤੇ ਕੋ ਨਿਸਬਤ ਬਣ ਗਈ ਨਾ ਐਨਕ 'ਚ ਹੀ। ਤੁਹਾਡਾ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਸ਼ੁਕਰੀਆ। ਮੈਂ ਬੜੀ ਮੁਹੱਬਤ ਦੇ ਨਾਲ ਤੁਹਾਡੇ ਜਿਹੜੇ ਤੋਹਫੇ ਹੈਗੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਬੂਲ ਕਰ ਲਿਆ। ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਤੁਹਾਡੇ ਉੱਤੇ ਆਪਣੀ ਖਸੂਸੀ ਰਹਿਮਤ ਫਰਮਾਏ। ਤੇ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਸ਼ੁਕਰੀਆ। ਤੇ अस्सलाम वालेकुम।